महाकुंभ 2025 करोड़ों करोड़ों लोग आस्था के डुबकी लगा लिया, लेकिन कुछ लोग खातिर उ तमाशा बनल बा, कुछ कह देता लोग। लेकिन हम कहतनी जे भी श्रद्धालु आस्था से डुबकी लगावे जा रहल बा जाई, कहीं कोनो तरह के परेशानी नहीं है। आई हम भोजपुरी कवि सत्येंद्र सिंह सिवानी एगो मुक्तक प्रस्तुत करे जा रहल बानी। जितना भी आस्थावान लोग बा विचार करिए पर कि खोट सी का उछल के ना बन करी टकसाल के। जेकरा जौने बुझाता से कहता तो तनी विचार करी सब। जे खोट सी का उछल के ना बन करी टकसाल के, आ गरजी ना सियार ओढ़ के शेर के भी छाल के। छो खोट सीका उछल के ना बन करी टकसाल के, गरजी ना सियार ओढ़ के शेर के भी छाल के। नेक नियत काम नीमन सब केहू से ना होला, नेक नियत काम नीमन सब केहू से ना होला। छेद 76 चलनी के सुनली बजावल गाल के, खोट सी का उछल के ना बन करी टकसाल के। आ गरजी ना सियार ओढ़ के शेर के भी छाल के, आ गरजी ना सियार ओढ़ के शेर के भी छाल के। आ खोट सी का उछल के ना बन करी टकसाल के। श्रद्धा से जाके डुबकी लगावला एक काम बा। जेकरा जौन तमाशा करे के बा कहे के बा कहत रहो। चूँकि कुछ लोग आपन मिमिक्री बेफिक्री के जिक्री क के करता, तो वो आपन मिमिक्री करावता। ऐसे जितना लोग भी आस्था के डुबकी लगावे जाए बा खुशी से जाओ। जय कुंभ प्रयागराज 2025।